अस्सलाम वालेकुम। लिखारी ऑनलाइन मैगज़ीन में खुश आमदीद। शिद्दत आशिकी ज़ोया शाह किस्त नंबर 9। ब्लैक ट्रेनिंग पैंट्स पर ब्लैक लूज शर्ट पहने, ब्लैक ही स्नीकर्स में कंधे पर स्पोर्ट्स बैग डाले हुए प्राइवेट पार्क से निकलकर कुछ फासले पर खड़ी अपनी ब्लैक लैंड क्रूज़र की जानिब वो बढ़ रहा था। पेशानी हरकलूद थी, गहरे स्याह सिर की बाल पेशानी पर शदाबी से बिखरे हुए थे, बेहद खूबसूरत लग रहे थे। चेहरा सुर्खी मायल था, यहाँ तक कि शर्ट भी पसीने में शराबूर थी। गाड़ी का दरवाज़ा खोलकर फ्रंट सीट पर स्पोर्ट्स बैग उछालते हुए वो गाड़ी स्टार्ट कर ही रहा था। ओए रुक! गाड़ी स्टार्ट करता वो साकित हुआ था, क्योंकि जिन अल्फाज का चुनाव उसे मुखातिब करने के लिए किया गया था वो इसकी रौब और दबदबा शख्सियत के लिए मौजू नहीं थे, और दूसरा इस लड़की का लहजा इसको भड़का चुका था। इसने इस कदर दुरुस्तगी से मुट्ठी भींची थी कि इसकी उंगलियों के सख्ती से भींचे जाने की खनखनाहट इस लड़के ने भी सुनी थी। गाड़ी से बाहर निकलते हुए उसने करख्त नजरों से उसे देखा था। वो लड़का बगैर घबराए इसकी जानिब बढ़ रहा था और वो उसे करख्तगी से देखते हुए जब्त करने की कोशिश में नाकाम हो रहा था। क्यों बे, सुना है तेरे में बड़ी अकड़ है तुझमें? हाँ, इसके मुकाबले रखता सैमी तंजिया लहजे में गोया हुआ। एक खफीफ मुस्कुराहट इसके गदास होंठों पर बिखरी थी। सैमी इसका बखौर जायजा ले रहा था। 6 फुट से निकलता दराज का तीखे नकूश वाला बेहद पुरकशिश चेहरा। क्या चाहिए? वो बेहद मदानत से गोया हुआ। किसी ने तेरी हड्डी तोड़ने का ऑर्डर दिया है? सैमी ने ब्लैक हुड चेहरे से उतारते हुए कहा। वो शातिराना अंदाज में मुस्कुराया था। पैंट की पॉकेट से हाथ निकालते हुए बोला, तोड़ना चाहते हो या तोड़वाना चाहते हो किड? जहाँ इसका किड कहना सैमी को आग लगा गया था, वहीं इसके पीछे 3 और लड़कों को नमूदार होते देखकर इसके लबों पर एक पुरसराहट मुस्कुराहट उभरी थी। भूरी दरख्शा आंखों में चिंगारियों ने चमक बखेरी थी। अच्छा, तो छोटे छोटे बच्चे मेरे साथ खेलना चाहते हैं? हाउ स्वीट! पेशाने में बिखरे सिर की स्याह बालों में हाथ फेर कर पीछे करता हुआ वह इस्तेज़ाइया लहजे में कहता किसी को बेहद भला लगा था। गाड़ी में बैठी सीरत गहरी नजरों से इसकी हर बारीकी का जायजा ले रही थी। वो चारों इसके सामने आ रुके थे। वो दोनों हाथों की उंगलियों को चटकाता हुआ ढीली शर्ट के कफलिंग्स खोलते हुए एक कदम पीछे हटा था। क्यों बे, डर गया? सैमी ने तंज किया था, मगर अगले ही पल में इसके चेहरे पर पड़ने वाली किक ने इसे कई मीटर दूर फेंका था। बाकी के 3 लड़के हैरत से चौंके थे, क्योंकि इसने ताइक्वांडो, जो मार्शल आर्ट तकनीक की सबसे कम्प्लेक्स किक है, उसका इस्तेमाल किया था। गाड़ी में बैठी सीरत ने अचंभे से उसे देखकर सर झटका था। वो शर्ट के बटन खोल रहा था। शर्ट को गाड़ी के हुड पर मतानत से गिराते हुए उसने सर को खम देकर इन लड़कों की जानिब देखा। सेमी के नाक से बहते खून ने इन लड़कों को बुरी तरह से खौफजदा किया था। सीरत ने दर्जिदा निगाहों से गाड़ी से निकलकर इसके वर्जिशी बदन का मुआयना किया था। ओह नो, ही इज़ मार्शल आर्ट एक्सपर्ट। फिसाकता इसके लबों से लफ्ज़ खता हुए थे। इसके रियासत से तराशे गए 6 पैक्स और मजबूत असाब और तनावर जिस्सामत का बगौर जायजा लेने के बाद इसके मजबूत बाजुओं की नीली नसें उभरी हुई थी। कोहनी के नीचे छोटे छोटे हरूफ में चंद अल्फाज पर मुश्तमिल एक मखसूस टैटू बनाया गया था। ये मार्शल आर्ट्स जानता है? सैमी ने इसकी मजबूत जिसामत से अंदाज़ा लगाकर गुर्राकर कहा था, जिस पर वह मुबहिम सा मुस्कुराया था। बाकी के 3 लड़कों ने इस पर एक साथ अटैक किया था। वो कैपोएरा के डिफेंसिव और ऑफेंसिव टेक्निक्स का महारत से इस्तेमाल करके इन्हें कुछ ही पल में ज़मीन पर चटा चुका था। वो लोग ज़मीन पर गिरे कराह रहे थे। कोई अपनी टांग थामे हुआ था तो कोई अपना बाजू पकड़े करा रहा था। इसकी आंखों ने मतानक से उसे पीछे किसी परछाई को देखा था, और हल्की चमेली के फूलों की महक ने किसी की मौजूदगी का इम्कान जाहिर किया था। इससे पहले वो इस ट्राइएंगल चौक का इस्तेमाल करती वो महाराज से पीछे मुड़ते हुए इसके चेहरे पर जोरदार फिस्ट जड़ चुका था। हेलो सर, सीरत मैम की गाड़ी एक रेस्टोरेंट के बाहर मिली है और उनके गार्ड्स भी डेड हैं। इन पर फायरिंग की गई थी। इन्हें इमरजेंसी में ले जाया गया, लेकिन वहाँ वो दम तोड़ गए थे। रिवॉल्विंग चेयर से वो दुरुस्ती से उठा था। कौन थे वो लोग? पता नहीं सर, लेकिन इनका एक आदमी स्ट्रीट में बेहोश हो चुका था। डॉक्टर्स का कहना है कि किसी ने इसे चौक से बेहोश किया। बाकियों का पता नहीं चल सका। हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं, बहुत जल्द इन तक पहुँच जाएंगे। वो आदमी इस वक्त कहाँ है? वो चेयर से अपने ब्लैक कोट उठाते हुए मतानत से गोया हुआ। सर, वो इस वक्त बेहोशी की हालत में अस्पताल में। मुझे एड्रेस भेजो। और सीरत कहाँ है? वो कोट पहनते हुए दरवाज़ा खोलकर बाहर निकलते बोला, सर, वो अपने फ्रेंड्स के साथ माल की जानिब जाते देखी गई हैं। मैं माल के बाहर ही हूँ। आप परेशान ना हो, वो अभी तक बाहर नहीं आई। गुड, टेक केयर ऑफ हर। वह संजीदगी से कहते हुए ऑफिस से निकल रहा था। श्योर सर, मैम की गाड़ी कुछ देर में इनके अपार्ट तक पहुँचा देता हूँ।
कार मनकता करते हुए संजीदगी से अपनी गाड़ी निकालकर अस्पताल की जानिब निकल गया। कौन सीरत पर अटैक कर सकता है? किसकी इतनी हिम्मत हुई? वो स्टीयरिंग व्हील पर दोनों हाथ रखे हुए मतानत से सोच रहा था। वो कराह कर नीचे गिरी थी। निस्वानी आवाज पर वो ठटक कर रुक गया था। नीचे गिरी सीरत ने होंठ पर रखा अंगूठा रगड़कर होंठ से बहते खुरसरुख स्याल को देखकर उसे खून नशाम नजरों से देखा था, जो ब्लैक हुडी में छुपे इस चेहरे के मुलायम होंठों से रसते खून को मतानत से देख रहा था। एक जोरदार किक इसके सीने पर मारते हुए किसी जंगली बिल्ली की तरह इस पर झपटी थी। तेज बारिश शुरू हो चुकी थी और वह गहरी नजरों से इन लबों को देखता हुआ गाड़ी के हुड से लगा था। इसकी कमर में गाड़ी के हुड से लगने के बायस दर्द की टीस उठी थी, मगर बेबाक नजरें अब भी इसके लबों पर जमी हुई थी और इसके वजूद से फूटती वो हल्की चंबेली की महक इसके हवासों पर काबिज हो रही थी। सीरत हैरान हुई थी, या वो लड़ना भूल गया था। वो लड़ने की कोशिश ही नहीं कर रहा था। एक जोरदार फिस्ट सीरत ने वापस इसके चेहरे पर मारनी चाहिए, मगर वो हवा में ही इसका खूबसूरत सा हाथ पकड़ चुका था। एक तेज रिफ्लेक्स के साथ इसके कमर में बाजू हमाल करते हुए उसे खींचकर अपने ऊपर गाड़ी के हुड पर गिरा चुका था। अपनी कमर पर इसकी मजबूत हार की ठंडी लम्स ने इसकी धड़कनें तेज की थी। वो दीवानगी से इसके भीगे हुए लबों को देखा जा रहा था, जिस पर सुर्ख स्यार बारिश के पानी के साथ मिलकर कतरा कतरा गिर रहा था। सीरत ने गड़बड़ाकर हाथों से एहतजाज करना चाहा। इसके दोनों हाथों को अपने मजबूत हाथ में लेकर इसकी कमर से लगाकर वो इसे खींचकर बेहद करीब कर गया था। टैम, इसके होंठों को बेबाक नजरों से देखकर वो भारी सरगोशियाना लहजे में बोला। इसकी भारी मर्दाना आवाज में कीगर सरगोशी सीरत की रीढ़ की हड्डी में सनसनाहट दौड़ा गई थी। इसका दिल तो इसे 100 गालियां देने का कर रहा था, लेकिन वो खुद ही बोलकर अपना राज़े अफशा नहीं करना चाहती थी। वो दूसरे हाथ से इसने इसके चेहरे से हुड उठाया था। सीरत ने आंखें मींची थी और दूसरी जानिब जो इन लबों को देखकर ही उसे पहचान चुका था। इसके यूं खौफ से आंखें मींच जाने पर मुफिम सा मुस्कुराता इसके नरम हाथ को देख गया, जो इसने डरते हुए इसकी मजबूत कंधे पर रखा था। अपनी कलाई पर रेंगती हुई इसकी सर्द उंगलियों पर वो आंखें खोल दी। बेशरम इंसान, छोड़ो मुझे। वो दांत पीसते हुए घुराई थी। वो इस्तेज़ाई नजरों से उसे देखता हुए खफीफ सी मुस्कुराहट लबों पर सजाई। सीरत ने सरसरी नज़र से इसकी हंसी भूरी आंखों को बारीकी और फिर इसकी खमदार पलकों से टपकती बारिश की बूंदों को मोतियों की सूरत में इसके चेहरे पर बहते देखा था। कोई शक नहीं था, वो वजाहत और हुस्न से माला माल था। वह संजीदगी से इसके निचले रब को अंगूठे से सहला गया। सीरत चौंकी थी। हाथ हटाओ वरना जान ले लूंगी, गहरी सी आंखों ने इसकी भूरी आंखों में देखते हुए धमकी दी। आप और कर भी कह सकती हैं, जान लेने के अलावा मिस सीरत रिजवी। इसके बेखौफो हरास लहजे पर सीरत की पेशानी पर बल पड़े थे। नजरें झुकाने पर उसे अंदाजा हुआ था कि वह इस वक्त शर्टलेस था। बारिश की गुस्ताख बूंदें इसके कसरती जिस्म पर बड़ी रग़बत से गिर रही थी। बारिश की बूंदों से भीगी स्याह पलकों से सीरत ने आंखों को ढांपा था। इसकी गैर निगाह सीरत के होंठों से इसके चेहरे का बारीक बाइनी से जायजा ले रही थी, जो इस वक्त बारिश की बूंदों से तर था। इसके राना अंगूठे का इसकी कुर्बत और मर्दाना क्लोन की हल्की महक से दहकते रखसार पर रिंग था। उसके भीगे वजूद में सनसनाहट पैदा कर रहा था। इसकी धीमी महक सीरत की जान ले रही थी, जिसे इसने कल खराब और न जाने क्या कुछ कहा था। आज वह इसके शहर में मुब्तला हरकत करने से कासिर थी। ब्यूटीफुल। इसके होंठ के ऊपरी किनारे पर मुकीम तिल पर अंगूठा रखते हुए बेखुदी से बोला। सीरत ने खा जाने वाली नजरों से उसको देखा कि इसकी गर्दन में अपने तेजी नाखून पेवस्त किए थे। अपनी हद में रहो वरना तुम्हारा मुंह भी नोच लूंगी। इस पर से उठते हुए वह दबे लहजे में घुराई थी। उसने तासुब से उसे देखा था, जो अपने दोस्तों को उठाने की कोशिश कर रही थी। सर झटकते हुए उसने शर्ट उठाकर पहनी थी, जो बिल्कुल भीग चुकी थी। वो खुद चल कर आ सकते हैं, अब जाएं यहाँ से। इसकी कलाई से पकड़कर उसे उठाते हुए संजीदगी से बोला था। सीरत ने खूनख्वार नजरों से उसे देखकर अपनी कलाई झटकी थी। दूर रहो, इनफैक्ट इसी वक्त निकलो यहाँ से। क्या करना है मुझे मत सिखाओ। सीरत ने पेशानी पर बट डाले तुनक कर कहा, मगर इसका स्पाट चेहरा देखकर वो खामोश हो गई। मैंने कहा चलो यहाँ से। इसके भीगे सरापर पर नजरें पड़ते हुए भलाका संजीदा हुआ था। न जाने कि उसे बेहद बुरा लगा था इसलिए इसका इन लोगों से हमदर्दी करना, इस हाल में इनके सामने रहना। इससे पहले वो कुछ कहती हुई उसका हाथ पकड़कर खींचता हुआ वहां से गाड़ी तक लाया था। जाओ, इसी वक्त इनको मैं हैंडल कर लूंगा। अपनी गाड़ी की चाबी इसकी जानिब उछालता हुआ उसे अपनी गाड़ी में बिठाकर वह दुरुस्तगी से कहकर इन लोगों की जानिब बढ़ गया था। तुम्हें किसी दिन ना सच में मैं मार ही डालूंगी। इसकी चौड़ी पुश्त को घूरते हुए फनकार कर बोली और गाड़ी स्टार्ट करके वहां से निकल गई। गहरी नींद में सोई आइसल के फ़ोन पर मैसेज आया था। अचानक वाइब्रेशन होने पर वो खौफजदा सी होकर उठी थी और फ़ोन को घुरा था। आधी रात को वो नींद में बड़बड़ाते हुए फ़ोन उठाकर वक्त देखते हुए बोली और साथ चौंकी थी।
फ़ोन स्क्रीन पर आई नोटिफिकेशन को पढ़कर। द न्यू ईयर हैज़ बिगन रूह कल्ब। With the beginning of the new year, I promise that I will never give my life to erase every problem, sorrow, pain from your life. I promise, with every passing second in my heart for you, respect and love will grow exponentially. Only I promise, baby girl, every breath I take will be yours, yours. I will be with you in every good and bad time of life, no matter what the situation is. I will never leave you. You are always here in my heart. Regards, Professor. वो मुस्कुराई थी क्योंकि उसने अपने नाम की जगह प्रोफेसर लिखा था। थैंक यू। मुख्तसर सा मैसेज टाइप करके उसे भेजने के बाद वो मुस्कुराते हुए लेट गई थी। अपने बेडरूम में बेड पर दराज वो आंखें वार करते हुए इसका मैसेज देखकर मुबहिम सा मुस्कुराया था। ओहो, क्या हो रहा है? सीरत की आवाज़ सुनकर वो उठा था। दरवाजे से अंदर दाखिल होते हुए वो शरीर नज़रों से इसके फ़ोन को देख रही थी। प्रिंसेस, हैप्पी न्यू ईयर। स्नो स्प्रे निकालकर वो उसे पूरा सफ़ेद करते हुए हंसकर बोली थी। साविया ने चेहरे पर कोहनी देते हुए तासुब से आंखें सुकेड़ी थी। सीरत, ये कौन सा तरीका है? चेहरे से स्नो साफ करते हुए संजीदगी से बोला था। सीरत मुस्कुराते हुए इसे गले लगा गई थी, जिस पर इसकी सारी नाराज़गी ख़त्म हो गई थी। हैप्पी न्यू ईयर माई प्रिंसेस। इसके बालों पर लब रखे वो मोहब्बत से बोला था। लेकिन आपने पहले विश किसी और को किया था। कौन है वो, मुझे भी बताएं। मिनमिनाते हुए वो इसका फ़ोन खींच कर बोली थी। साविया ने अफसोस से उसे अपने फ़ोन की तलाशी करते हुए कहा था। लम्स, भाई लम्स मिल गई। इसका नंबर देखकर वो खुशी और हैरत के मिले जुले तासुरात के साथ इस्तफसार करने लगी। साविया ने संजीदगी से सर हिलाया था। भाई आई एम सो हैप्पी फॉर यू। वो मुस्कुराते हुए इसको दोबारा गले लगा चुकी थी। वह संजीदगी से इसके बाल सहला गया और अफसरदा भी हुआ था। जो लड़की उसे सब कुछ बताया करती थी, आज इतना बड़ा हादसा हो गया और इसने अपने भाई से एक लफ्ज़ तक नहीं कहा था इसके बारे में। अगली सुबह, प्रोफेसर आपकी कॉफ़ी। यू वांट समथिंग एल्स? उसने संजीदगी से सर उठाया था। रुबाब चमकते चेहरे के साथ इसकी कॉफ़ी का कप उसके डेस्क पर रख रही थी। इसकी पेशानी पर शिकनों का जाल उभरा था। हु आस्क्ड यू टू डू दिस? बेकैफ लहजे में इस्तफसार करते वो करख्तगी से लैपटॉप बंद कर चुका था। प्रोफेसर आयशा ने आपकी असिस्टेंट की जॉब छोड़ दी है। प्रोफेसर शाहान की असिस्टेंट वापस आ गई है। इसलिए मैंने सोचा यू आर नॉट नीडेड हेयर एनी मिस रुबाब। इसके बाद बीच में ही काटते हुए प्रोफेशनल से लहजे में कहते हुए सर झटक कर ग्रेड लिस्ट की तरफ मुतवज्जो हुआ था। प्रोफेसर प्लीज़। करख्तगी से इसने नज़रें उठाई थी। रुबाब ने इसकी ड्रेसिंग के करीब रुकते हुए हसरत ज़दा नज़रों से उसे देखा था। मिस आइजर इज़ माई असिस्टेंट टिल नाउ। शी हैज़ नॉट इन्फॉर्म्ड मी अकॉर्डिंगली to leave this job, so there is no need for you here. वह खुश्क लहजे में कहकर दोबारा लिस्ट की तरफ मुतवज्जो हो गया था। प्रोफेसर, आप मुझे इग्नोर कर रहे हैं? वो डेस्क के करीब रुकते हुए तासुब से बोली। अब की बार उसने पेन पेपर पर रखकर संजीदगी से नज़रें उठाकर उसे देखा था। इसकी सुनहरी दरख्शां आंखों की तवज्जो हासिल करके वह रश्क भरी नज़रों से उसे देखेगी। यू आर माई स्टूडेंट हेयर लाइक द रेस्ट। वाई शुड आई इग्नोर यू? I do not justify ignoring you, Mr. Rubab. Why would I do that? वो मतानत से ग्लासेस उतारते हुए तशवीर से बोला था। You can if you want. इसके लहजे पर नज़रें झुकाए बैठे साविया ने संजीदगी से उसकी जानिब देखा था। Are you out of your mind? अब की बार वो चेयर से उठते हुए दरस्तगी से गोया हुआ था। रुबाब इसके बेचताब खाते चेहरे को देखती एक कदम पीछे हटी थी। ओके, जैसा आप चाहें प्रोफेसर, मैं सिर्फ आपकी मदद की गर्ज से आई थी, लेकिन शायद आप मुझसे बहस करना चाहते थे। बेवजह कोई बात नहीं। कंधे उचकाते हुए वह कहकर पीछे मुड़ी थी। साविया ने सर्द नज़रों से उसे देखा था। आपको अंदाज़ा है आप क्या कह रही हैं मिस्टर बाब? यही तो वो चाहती थी। दरवाजे से कदमों की आहट सुनकर वह नम आंखों से पीछे मुड़ी और इसे देखा था। आप समझ नहीं सकते। तेजी से कदम बाहर की जाने बढ़ाते हुए जानबूझकर पैर मुड़ने का ड्रामा करते हुए इसके कंधे को पकड़ गई। वह बेतासुर सा दरवाजे की तरफ देखा गया। उसे दूर हटाते हुए दरवाजे से अंदर दाखिल होती आइजल मुतजब नज़रों से उन्हें देखते हुए रुकी थी। ओ आइजल, तुम यहाँ? वो आइजल को देखती जल्दी से सावियान से पीछे हटी थी। वो तासुर से सर झटकते हुए आइजल को देखने लगा, जिसका चेहरा बेतासुर था। मैं ये जॉब नहीं कर सकती, आपको आगाह करने आई थी प्रोफेसर। रुबाब अप्लाई करना चाहती थी, इसलिए मैंने अभी इसे छोड़ने का फैसला किया है। वो बेतासुर लहजे में बोली। रुबाब ने सीने पर हाथ बांधते हुए आइजल को देखकर भवें उठाई थी। मिस आइजल, थैंक यू, हैव अ नाइस डे प्रोफेसर।
وہ ہلکی مسکراہٹ کے ساتھ بغیر اس کی بات سنے کہہ کر باہر نکل گئی تھی۔ رباب بھی اس کے پیچھے باہر نکلی تھی، زاویان کی ڈانٹ سے بھاگنے کے لیے۔ یار تم غلط ٹائم پر آ گئی، وائزل کو روکتے ہوئے اس کے مقابل ٹھہرتی مسکرا کر اسے جلانے کی غرض سے بولی۔ جھوٹ کی بھی انتہا ہوتی ہے روبی مس میری جان، پروفیسر کی اٹینشن حاصل کرنے کے لیے تم اتنا گر جاؤ گے، میں نے تو ویسے ہی ریزائن کرنا تھا۔ تمہیں ڈرامہ کرنے کی کیا ضرورت تھی؟ پتہ ہے کس لیے؟ رباب جو اس کے پلٹ کر جواب دینے پر سلگ پڑی تھی، اس کے اپنے چاروں طرف گھومنے پر چونکی تھی۔ بہت اکڑ ہے نا تمہارے CGPA کی، تمہارے ساری اکڑ نکال دوں گی۔ میرا پڑھاکو نازک سی جان، تم دیکھتی جاؤ۔ ارے فی الحال میں یہ کہنے آئی تھی کہ آج تم نے مجھ سے معافی بھی تو مانگنی ہے نا؟ ایسا کرو، فری لیکچر کے ٹائم تو مجھ سے سب کے سامنے آرام سے معافی مانگ لینا، اوکے؟ باقی سب تو ہوتا رہے گا۔ اس کے چہرے کے قریب چٹکی بجاتے ہوئے وہ کہہ کر مسکراتے ہوئے وہاں سے گزر گئی تھی۔ کسی نے ستائشی نظروں سے اسے دیکھا تھا جو پلٹ کر جواب دینا سیکھ گئی تھی۔ رباب نے تیکھی نظروں سے اسے لیکچر ہال کی جانب بڑھتے دیکھا تھا۔ اشفاق آپ آ گئے؟ لاؤنج میں صوفے پر بیٹھی مہرونسا بیگم جلدی سے اٹھتے ہوئے ان کی جانب بڑھتی خوش دلی سے بولی تھی۔ ہاں مہرو، محبت سے ان کے ہاتھ تھامتے ہوئے لہجے میں شرینی گھول گئے۔ شکر ہے آپ صحیح سلامت ہے اشفاق، لیکن چاہت میں یہاں ہوں مام۔ ہینڈ بیگ کیری لیے وہ اس کے پاس کا بات کرتے ہوئے لاؤنج میں داخل ہوئی تھی۔ اس کا چہرہ ہر قسم کے جذبات سے عاری تھا۔ مہرونسا بیگم نے اسے تعجب سے دیکھا تھا کیونکہ وہ تو کہہ کر گئی تھی کہ وہ US جا رہی ہے۔ میں واپس آ گئی تھی کل رات ہی، ان کی سواریہ نظروں کو جانچتے ہوئے وہ دھیمے لہجے میں بولی۔ مہرونسا بیگم کی نظر جب اس کی ڈریسنگ پر پڑی تو وہ چونک پڑی تھی۔ وہ سمپل وائٹ شلوار قمیض سوٹ میں ملبوس تھی۔ کیا اس کی طبیعت ٹھیک تھی؟ وہ تو کبھی ایسی ڈریسنگ نہیں کرتی تھی۔ ڈیڈ، سر درد ہو رہا ہے، میں روم میں ریسٹ کرنے جا رہی ہوں۔ چاؤ بیٹا۔ وہ بڑی تہذیب سے سر ہلا کر اپنے کمرے کی جانب بڑھ گئی تھی، مہرونسا بیگم کو ششتر چھوڑ کر۔ میں فریش ہو کر ملتا ہوں۔ مہرو چاہت کی طبیعت خراب ہے، ذرا اس کا خیال رکھنا۔ محبت سے انہیں دیکھ کر اشفاق صاحب اپنے کمرے کی جانب بڑھ گئے۔ مہرونسا بیگم نے تعصب سے انہیں دیکھا تھا جو اتنا کچھ ہو جانے کے بعد بھی نارمل رہنے کی کوشش کر رہے تھے، لیکن چاہت کی حالت نے ان کو کہیں نہ کہیں اداس کر دیا تھا۔ تم جاب تو نہ چھوڑتی آئزل، پروفیسر کو برا لگا ہوگا۔ خرم نے اسے جھنجھلا کر دیکھا تھا۔ لگتا رہے برا، آئزل نے بھویں سکیڑی۔ رباب انہیں ساتھ بیٹھے باتیں کرتے ہوئے دیکھ کر ان کے قریب والی چیئر پر آ کر بیٹھی تھی۔ اپنے گروپ کے ساتھ گپ شپ کرتے ہوئے اس کے کان اور آنکھیں آئزل کی جانب ہی تھیں۔ آپ کو پروفیسر زاویان نے آفس میں بلایا ہے۔ پیون کی بات پر جہاں خرم مسکرائے وہاں آئزل نے منہ کا زاویہ بگاڑا۔ رباب جل کر کباب ہوئی تھی۔ ان سے کہہ دیں کہ مس آئزل فری نہیں ہے۔ وہ بے پرواہی سے سر جھٹکتے ہوئے بک کی جانب متوجہ ہوئی۔ خرم نے اچھمبے سے اسے دیکھتے ہوئے اس کے پیر پر پیر مارا، جبکہ اس کے جواب پر رباب تو حیران ہی ہوئی تھی کیونکہ پروفیسر زاویان کے بلانے پر وہ نہیں جا رہی تھی۔ جاؤ، خرم نے اسے گھورا۔ نہیں۔ آئزل نے دانت پیسے تھے۔ پیون سر ہلا کر چلا گیا۔ تمہاری خیر نہیں، اب دیکھ لینا، خرم نے تعصب سے سر کو خم دیتے ہوئے کہا۔ نہیں ڈرتی میں بھی، آئزل نے ڈانٹ چڑھایا تھا۔ یہ پہلا فری لیکچر ہے اور مجھے سکون چاہیے۔ لگاتار 3 گھنٹوں سے لیکچر لیتے ہوئے میری کمر دکھ رہی ہے، میرا بس نہیں چل رہا، یہیں لیٹ جاؤ۔ آئزل نے خرم کو دیکھتے ہوئے شکوہ کیا۔ خرم نے اچھمبے سے اسے دیکھا۔ یہ تمہیں کیا ہو گیا؟ ہماری آئزل کہاں ہے؟ یار جو کبھی شکایت نہیں کرتی تھی۔ خرم نے پیشانی پر بر ڈالے۔ وہ گھر پر سلا کر آئی ہوں۔ خرم اور آئزل دونوں ہاتھ پر ہاتھ مارتے ہوئے ہنسی تھی۔ رباب نے آنکھیں گھمائی تھیں۔ سب اسٹوڈنٹس فری لیکچر کے دوران پروفیسر زاویان کو لیکچر ہال میں داخل ہوتے دیکھ کر چونکے تھے۔ پورے ہال میں سکوت چھا گیا تھا۔ جیسے ہی وہ ہال میں داخل ہوا، آئزل نے لب بھیج کر اسے دیکھا جو اسے سبق سکھانے کے لیے آفس سے خود یہاں تھا۔ اب کی بار اس نے باریک بینی سے اس کی ڈریسنگ کا جائزہ لیا تھا۔ بلیک پینٹ اور بلیک شرٹ پر بلیک گلاسی بلیئرز میں وہ وجاہت شخص گہری نظروں سے لیکچر ہال کا جائزہ لے رہا تھا جو اس وقت سبز منڈی لگ رہا تھا۔ فری لیکچر ہونے کی وجہ سے اسٹوڈنٹس کی کرسیاں یہاں وہاں کھینچ کر گروپس کی شکل میں بیٹھے تھے۔ کچھ آوارہ اسٹوڈنٹس نے پیپرز پھاڑ پھاڑ کر نیچے پھینکے تھے۔ وہ پوری سنجیدگی سے پورے ہال کا جائزہ لے رہا تھا۔ This lecture hall offers a view of a vegetable market. I am sorry to say that you are all good for nothing. It would be my mistake to call you guys seniors. آنکھیں تعصب سے سکیٹ کر اس نے موزونیت سے بھرپور لہجے میں کہا۔ آئزل نے نچلا ہونٹ دباتے ہوئے مسکراہٹ ضبط کی تھی۔ خرم نے شرمندگی سے سر جھکایا تھا۔ پورے حال میں ہو کا عالم تھا۔ سب کی گردنیں جھکائے شرمندگی سے بیٹھے ہوئے تھے۔
मिस आइज़ल मतानत से मुखातिब करते हुए ज़ाविया ने उसे देखा था। जी। वो जी पर जोर देते हुए अपनी चेयर से उठी थी। वो संजीदगी से उसे देख गया था जो आज कुछ ज़्यादा ही चालाक बन रही थी। यू डिडंट कंप्लीट द पेपर वर्क। वो अपने दीदा जेब तराश लबों पर खफीफ मुतबस्सम बिखरे थे से खुद को रोकता हुआ मतानत से पेशानी पर चंद बल डाले गोया हुआ था। काम तो वो बेचारी मुकम्मल कर रही थी। यहाँ मसनूई गुस्सा झाड़ने का मकसद उसे बुलाना था। ओह ओह आई फॉरगॉट, सॉरी प्रोफेसर। सैकड़ों लड़कियों की नज़रें खुद पर महसूस करते वो तासुब से बोली थी। ग्लासेस की अकब में उनकी संजीदा गहरी सुनहरी आंखों में एक चमक उभरी थी। देन कंप्लीट इट नाउ मिस आइज़ल। वो संजीदगी से इसकी आंखों में देखकर आईब्रो उठाकर कहते हुए वहां से वॉकआउट कर गया था। लेक्चर हॉल में मौजूद तकरीबन 200 की तादाद में स्टूडेंट्स ने सुख का सांस लिया था। आयशा मुस्कुराहट दबाते हुए उठी थी। यकीनन इसका यहाँ आना इसके लिए अच्छा साबित हुआ था। वो मगरूर सी मुस्कुराहट सब लबों पर सजाए पूरे लेक्चर हॉल की नज़रें खुद पर महसूस करते हुए कॉन्फिडेंस होकर बाहर निकल गई थी। इसके पर निकल आए। प्रोफेसर हॉस्पिटल क्या लेकर गई, ये तो हवाओं में उड़ने लगी है। प्रभात ने सर झटकते हुए दांत पीसे थे। ऑफिस का दरवाज़ा खोलते हुए अंदर दाखिल हुई थी। जब इसका इंतज़ार करता ज़ाविया ने एक सेकंड की देर किए बगैर उसे बाजू से पकड़कर खींचते हुए दीवार से लगा चुका था। एक पल में आइज़ल के चेहरे पर से मुस्कुराहट गायब हुई थी। उसे इतना करीब देखकर कि वो उसकी आंखों में देख गई थी। मुझे मेरे ऑफिस में आप हर रोज़ हर सुबह चाहिए है लम्स। उसके चेहरे पर झुकता वो बेहद धीमी सरगोशी करता हुआ गोया उसकी गरम निखत आलूद सांसों की गरमाइश को अपने चेहरे पर महसूस करके उसने बड़ी बड़ी बनफशी आंखों से उसकी सुनहरी महर दरख्शा समंदर जैसी गहरी आंखों में देखा था जिनमें जज्बात की लहरें पैदा हो रही थी। रबाब को बुला लिया करें प्रोफेसर, वो तंजिया लहजे में इसकी आंखों में देखते हुए बोली थी। इसके चेहरे पर स्पाट तासुरात थे। नाम मत लेना इसका, हमारे बीच में कोई तीसरा नहीं आ सकता। तरश्तगी से कहते हुए उसने दीवानगी से इसके चेहरे को देखा था। फिर वो क्या कर रही थी आपके इतना करीब? सब कुछ जानते हुए भी वो सवाल कर रही थी। ग्लासेस के पीछे चमकती सुनहरी आंखों ने तशवीश से उसे देखा था। लम्स, मुझे वजाहतें नहीं चाहिए प्रोफेसर, आप जो करना चाहें कर सकते। आपकी आसानी के लिए मैंने यह जॉब छोड़ दी। वो इसकी आंखों में आंखें डालकर बेखौफ व हरास लहजे में बोली थी और साथ ही जाने की तैयारी पकड़ते हुए दरवाजे की जानिब बढ़ी। मेरा गुजारा कैसे होगा आपको देखे बगैर? मुझे आप मेरे बेहद करीब चाहिए हैं लम्स, बेहद करीब। उसके हाथ को थामते हुए उसे जाने से रोकते हुए दोबारा दीवार से लगाकर एक हाथ दीवार पर टकाता इसके जाने का रास्ता बंद करते हुए मतानत से गोया हुआ। प्रोफेसर, मैं आपकी स्टूडेंट हूँ, ये कौन सा तरीका है? वो आज उसे तंग करने का जैसे इरादा बना चुकी थी। सुनहरी आंखों में जज्बातों की एक लहर उठी थी। महरमेज आंखों से उसे देखते हुए वो इसके दोनों हाथों के इसके सर के ऊपर दीवार पर अपने मजबूत हाथ से पिन कर चुका था। आइज़ल का दिल तेजी से धड़का था। फिर तो मेरा ज़्यादा हक हुआ मिस आइज़ल, अगर आप मेरी स्टूडेंट हैं। लफ्ज़ मेरी पर जोर देते हुए खुमार लहजे में कहते उसके चेहरे पर झुका सरगोशी कर गया। लंबे सांस लेते हुए उसकी करामती आंखों में डूब रही थी जो एक बेबाक उदासी उसकी आंखों को अपने शहर में मुब्तला कर रही थी। वह पछता रही थी जो कि कुछ देर पहले उसने शुरू किया था, इसमें उसे ही मात मिल रही थी। हाथ छुड़ाते हुए वो वहां से भाग जाना चाहती थी। इतनी जल्दी नहीं मिस आइज़ल, आपने जो शुरू किया वो मुकम्मल होने का इंतजार करें। दरवाजे को लॉक करते वो इसका हाथ थामे ऑफिस के बीचों बीच लाकर इसका हाथ छोड़ गया था। तेज धड़कन, मुंतशिर होती सांसें, फ्लोर पर अपनी जानिब बढ़ते कदमों की आहट, इसकी तिलिस्माती महक, सुनहरी जानलेवा मोहलिक आंखें। वो बेजान होते हुए बेसाख्ता पीछे कदम दे रही थी और वो महसूस नजरों से उसकी जानिब बढ़ रहा था। डेस्क में लगते हुए साकत हुई थी और वो सिर्फ एक चीज़ देख पा रही थी, इसकी बेमुरवत गुस्ताख नजरें, उसकी जान निकलने वाली थी। जो कोट को उतारकर चेयर पर डालते हुए बाजू की कफलिंग्स खोलते हुए इसकी जानिब बढ़ रहा था। आइज़ल ने थरथराती नजरों से इसके बाजू की कफ फोल्ड करते हुए देखा था। इसकी सफ़ेद कलाई पर उभरी नीली नसें उसे बेहद खूबसूरत लगी थी और इसकी ब्लैक स्मार्ट वॉच इसकी कलाई की रानायत में इजाफा कर रही थी। आखिरी कदम बढ़ाकर दोनों के दरमियान का फासला तय करते उसकी कमर पर हाथ रखते हुए उसे उठाकर डेस्क पर बिठा चुका था। घड़ी की टिक टिक आइज़ल के कानों में गूंज उठी थी। इसकी पेशानी पर पसीने की छोटी छोटी बूंदें नमूदार हुई थी। वो हार्ट अटैक आने का इंतजार कर रही थी। इसके परफ्यूम की हल्की महक इसके करीब आने पर आइज़ल की गिर्द हिसार तंग कर चुकी थी। वो चौंकी थी। वो इसका हाथ पकड़ता अपने कंधे पर रखकर इसके चेहरे पर झुक गया। आइज़ल ने झुरझुरी दी थी। इसकी महक इसके हवास बिगाड़ने के लिए काफ़ी थी, ऊपर से इसकी गर्म सांसें। वो पूरी तरह इसके सहर में मुब्तला हो गई थी। अपने चेहरे पर इसके ठंडे हाथ के लम्स पर वो दहक उठी।
जावियान। तमानियत में डूबा सरगोशियाना लहजा, एक मगरूर मुस्कुराहट ने इसके लबों का अहाता किया था। यही तो वो चाहता था। मिस आज़ाद, आप मेरी स्टूडेंट हैं, फिर मेरा नाम कैसे लग सकती हैं आप? इस तज़ाहिया लहजे में कहता हुआ बेहद शर्मिंदा कर गया था उसे। वो अपने ही खेल में बुरी तरह नाकाम हुई थी। तब भेजती वो शर्मिंदगी से नजरें चुरा गई थी। बेबी गर्ल, अगर अगली बार मेरे साथ ऐसी माइंड गेम्स खेलने पर ज़रूर सोचिएगा, क्योंकि अगली बार आपको इतनी आज़ादी नहीं दी जाएगी। एंड लास्ट थिंग, सिर्फ 5 दिन, इसके बाद आप मेरे पास होंगी। झुलसा देने वाले लहजे पर वो आंखें खोलती उसे खौफज़दा नजरों से देखकर हालत तर गई। जस्ट इमेजिन, सिर्फ हम, फिर क्या होगा आपका रूहे कल्ब? वो शरीर लहजे में कहते हुए इसकी औसान खता कर चुका था। वह शर्मिंदगी से लाल पड़ती ड्रेसिंग से उतरी और उसे घूरते हुए लॉक खोलकर बाहर निकल गई। सर को खम देते हुए मुबहम सा मुस्कुराया था। आज के बाद भूलकर भी मैं आपसे मजाक नहीं करूंगी। आप तो मजाक करते हुए मुझसे मासूम की जान निकाल देंगे। वो हिचकी देते हुए मरे लहजे में बड़बड़ाते हुए लेक्चर हॉल की जानिब बढ़ गई थी। हाय मिस्टर बिजी, क्या हाल है? आजकल कुछ ज़्यादा ही मसरूफ लगते हो। सीरत ने गैर दिलचस्पी से ग्लास डोर धकेल कर अंदर आती लड़की को देखा, जिसका चेहरा डार्क मेकअप से बेहद ओवर लग रहा था। वो खबीब सा मुस्कुराते हुए इसकी जानिब देखकर सर हिलाकर उसे खुशामदीद कह चुका था। इसके लेफ्ट साइड की चेयर खींचकर बैठी सोनिया, जो इसकी फ्रेंड और बिजनेस पार्टी थी, दिलचस्पी से कुछ फासले पर बैठी सीरत को देखने लगी, जो फाइल्स के मुताले में बेपरवाही से मसरूफ हो गई थी। ये कौन है अस्करी? सीरत की जानिब इशारा करते हुए गैर दिलचस्पी से बोली। हदीद ने आईब्रो उठाते हुए सीरत को देखा, जो खुद की जानिब इशारा होने पर फाइल बंद करते हुए सोनिया की जानिब मुतवज्जो हुई थी। सोनिया, ये हमारी नई बिजनेस पार्टनर मिस सीरत रिजवी हैं। हदीद ने जज्बियत से इसके मेकअप से पाक चेहरे को देखते हुए कहा था। ओह, तो ये है वो लड़की, इसे तो मैं जानती हूँ। इनफैक्ट मैंने इसे पार्क में देखा था तुम्हारे साथ, तुम्हारी बाहों में। चेयर से उठते सोनिया तंजिया अंदाज में इसके करीब कॉन्फ्रेंस टेबल पर बदतहजीबी से टांग पर टांग चढ़ाए बैठी थी। सीरत की आंखों में चिंगारियां हदीद ने भी देखी थी। अस्करी और मैं बेस्ट फ्रेंड्स है, और मुझे बिल्कुल भी पसंद नहीं तुम जैसी चिपको लड़कियां इसकी अटेंशन अट्रैक्ट करने के लिए के बाद ऐसा नेगेटिव एटीट्यूड दिखाती फिरो। अच्छे से जानते हो तुम इसकी तवज्जो हासिल करने के लिए कैसे आगे पीछे दौड़ती रही हो, करेक्टरलेस। सोनिया। हदीद की पेशानी पर बल पड़े थे, जबकि सीरत के गदास होंठों पर पुरसरार मुतबस्सम बिखरा था। वो चेयर खींचते हुए उठी थी। हदीद ने गहरी नजरों से इसका इत्मीनान से भरपूर चेहरा देखा था। फॉर योर काइंड इन्फॉर्मेशन सोनिया चौहान, तुम्हारा ये बेस्ट फ्रेंड शुरू से ही मेरी तवज्जो हासिल करने की भरपूर कोशिश कर रहा था, और ये बात मैं इसके फेस पर भी कह सकती हूँ। सीरत ने हदीद को खूंखार नजरों से देखकर कहा था। हदीद ने संजीदगी से उसे देखा था। तुम नहीं भाग रही थी अस्करी के पीछे? ओह, अब तुम कह रही हो हदीद तुम्हारे पीछे पड़ गया था। तुम जैसी करेक्टरलेस लड़की ऐसा ही कहती है जब सच का आईना दिखाया जाए। सोनिया इसके मुकाबले आ खड़ी हुई थी। तुम्हारे कहने पर यह सब कहा जा रहा है ना? मुझसे बदला लेना चाहते हो तुम मुझसे का जो कुछ हुआ? सीरत ने हदीद की जानिब देखा, जो चेयर से उठ गया था। उसने पहली बार सीरत की आंखों में अपने लिए नफरत देखी थी। बहुत अच्छा कर रहे हो, मैंने हल्के में ले लिया तुम्हें हदीद रजाज करी। मुझे लगा था तुम मुझे किसी वजह से ट्रोल कर रहे हो, लेकिन आज तो बात मेरे करेक्टरलेस होने पर तक पहुंच गई। पहले तुमने मुझे ऑफिस से बेइज्जत करके निकाला, इसके बाद तुम खुद मुझसे मीटिंग करने आए, मुझसे फ्रेंडली बिहेवियर रखा तुमने। तुमसे किसी ने सवाल नहीं किया और ये लड़की मुझसे सवाल कर रही है, अगर मैंने तुम्हारे साथ फ्रेंडली बिहेवियर रखा। सीरत की आंखों में पहली बार वो नमी देख रहा था। वो सोच भी नहीं सकता था इतनी स्ट्रांग लड़की कभी रो भी सकती थी। सोनिया ने सीने पर हाथ बांधते हुए आंखें घुमाई थी। आज के बाद मैं तुम्हें यहाँ नजर नहीं आऊंगी। आज तुमने साबित कर दिया कि मैं बहुत बड़ी बेवकूफ़ थी जो तुमसे फ्रेंडली बिहेवियर रखा। तुम भी बाकी लोगों जैसे ही हो, घटिया गिरे हुए। भाड़ में जाए। तुम्हारी ये ऑफर नहीं करनी हमें तुम्हारी कंपनी के साथ कोई डील। इसकी आवाज़ लरस रही थी, जैसे आंसू का जखीरा हलक में फंस चुका था। वह हदीद को नफरत से देखते हुए सोनिया की तरफ मुड़ी थी। पहले दिन से तुम्हारा ये बेस्ट फ्रेंड मेरे साथ माइंड गेम्स खेल रहा था, सो वॉट? मैंने भी वही करके देखा, मगर नहीं, मैं तो करेक्टरलेस हूं ना। अगर ये तुम्हारा इतना अच्छा बेस्ट फ्रेंड है तो कह दो मुझसे कि दूर रहे, क्योंकि मुझे कोई शौक नहीं ऐसे लोगों की अटेंशन अट्रैक्ट करने का। वन लास्ट थिंग, तुम जैसी लड़कियां चेहरे पर इस तरह मेकअप थोप कर अपनी नुमाइश करके ऐसे मर्दों के पीछे भागती होंगी, मैं नहीं। मिस सीरत, और तुम जैसा शख्स पूरी दुनिया की लड़कियों की अटेंशन हासिल कर सकता है, कोई शक नहीं, लेकिन एक लड़की को इतना डिच करना, उसे अपने दोस्तों से करेक्टरलेस बुलवाना, रियली ये तुम हो हदीद रजा अस्करी? अफसोस, बहुत ही नीच शख्स हो तुम। इसके अल्फाज हदीद को साकत कर गए थे।
اگر کسی اور نے اس کے ہی آفس میں یہ سب کچھ کہا ہوتا تو شاید بات اور ہوتی، مگر یہاں وہ صفائی دینا چاہتا تھا، کہنا چاہتا تھا کہ وہ ایسا کچھ نہیں، مگر وہ بولنے کا موقع کہاں دے رہی تھی۔ اور یہ بات تمہاری دوست بھی اچھے سے جانتا ہے کہ وہ ہماری اٹینشن اٹریکٹ کرنے کے لیے نہ جانے کب سے کوششوں میں مصروف تھا اور مجھے کریکٹر لیس ہونے کا تانا مار رہا ہے۔ کتنا گھٹیا انسان ہے نا، جو آج مجھے تم سے کریکٹر لیس بلوا کر میری تصدیق کر رہا ہے۔ آج پہلی بار تم نے مجھے کریکٹر لیس کہا ہے، یاد رکھنا اگر دوبارہ کہنے کی کوشش بھی کی نا تو ایک تھپڑ سے تمہیں بولنے کے قابل نہیں چھوڑوں گی۔ شعلہ آنکھوں سے اسے دیکھتے ہوئے انگلی اٹھا کر درستگی سے وارننگ دیتے ہوئے وہ ٹیبل سے اپنا ہینڈ بیگ لے کر باہر نکل گئی تھی۔ سونی اتنی زیادہ انسلٹ پر مٹھی بھینچ کر رہ گئی جبکہ حدید درستگی سے سونیا کو دیکھتے ہوئے تیز قدموں کے ساتھ سیرت کے پیچھے باہر نکل گیا تھا۔ وہ جانتا تھا اتنی تسلیل کے بعد وہ کبھی اس کے آفس میں دوبارہ قدم نہیں رکھنے والی تھی۔ سیرت کا رخ لفٹ کی جانب تھا۔ میں سیرت ویٹ، اس کی بھاری مردانہ آواز سنائی دینے پر اس کے قدموں میں تیزی آئی تھی۔ لفٹ کھلتے ہی وہ اندر انٹر ہوئی تھی۔ لفٹ کے دونوں جانب ہاتھ رکھتے وہ لفٹ کو بند ہونے سے روک کر زبردستی اس کی کلائی پکڑتے اسے باہر کھینچ چکا تھا۔ ہاتھ مت لگاؤ، اس کا ہاتھ چھٹکتے ہوئے وہ کاٹدار نظروں سے اس کے اسپاٹ چہرے کو دیکھ کر بولی۔ یہاں نہیں سیرت، سب دیکھ رہے ہیں۔ سیرت نے تشویش سے اسے دیکھا تھا جس نے اس کا نام بےحد عقیدت سے لیا تھا، لیکن غصہ اس عقیدت بھرے لہجے پر غالب آ گیا تھا۔ تو دیکھنے دو، سب کو پتہ چلنا چاہیے نا۔ وہ پوری سانسوں کے بیچ چیخنے کی کوشش کرتے ہوئے اپنی حالت مزید زیر کر رہی تھی۔ اسے اس وقت پرواہ نہیں تھی لوگ کیا سوچیں گے۔ سیرت، لیٹ می گو مسٹر حدید۔ سلگتے ہوئے وہ سیڑھیوں کی جانب بڑھ گئی تھی اور اس کی سرخ انگارہ بنا کانفرنس روم کی جانب بڑھ گیا تھا جہاں سونیا اس کا بے صبری سے انتظار کر رہی تھی۔ اس کے تشویش سے بھرپور چہرے پر نظر ڈالتے ہوئے وہ چیئر کو دھکیل کر اٹھی تھی۔ کیا ہوا؟ ہمت کیسے ہوئی تمہاری یہ سب اسے کہنے کی؟ اس کی کلائی میں انگلیاں پیوست کر کے وہ اس قدر غضبناک لہجے میں بولا کہ سونیا نے خوف سے جھرجھری لی۔ تم اس لڑکی کے لیے مجھ پر غصہ کر رہے ہو؟ آنکھوں میں ڈھیروں آنسو لیے وہ بھرائی ہوئی آواز میں بولی۔ سلب ہوتے ذہن کے ساتھ اس نے سونیا کی کلائی پر گرفت مضبوط سخت کی تھی۔ ابھی اور اسی وقت معافی مانگو سیرت سے۔ جبڑے بھینچتے وہ شعلہ آنکھوں سے اس کی آنکھوں میں دیکھ کر بولا۔ سونیا اس کے دیے گئے حکم پر وہ چونکی۔ میں اس سے معافی نہیں مانگوں گی عسکری، کلائی جھٹکتے ہوئے وہ صدمے سے بولی۔ میں نے کہا ابھی اسی وقت معافی مانگو، اور اگر وہ چلی گئی تو اس کے گھر جا کر بھی معافی مانگنی پڑی تو تم مانگو گی۔ مجھے وہ لڑکی کل میرے آفس میں نظر آنی چاہیے اور اگر ایسا نہیں ہوا تو میں زندہ نہیں چھوڑوں گا، آئی سویئر۔ سونیا نے خوفزدہ نظروں سے اس کی بھوری آنکھوں میں پھیلتی سرخی کو دیکھ کر سر ہلایا تھا اور تیزی سے باہر نکلی تھی۔ مٹھی بھینچ کر کرختگی سے میز پر مارتے ہوئے اس نے سر جھٹکا تھا جب اس کے فون کی رنگ ٹون بجنے پر وہ کال کنیکٹ کرتے سنجیدگی سے کالر کی جانب متوجہ ہوا تھا۔ آپ کی چائے؟ عروسہ بیگم نے چائے کا کپ آصف صاحب کو تھمایا ہی تھا جب دروازے پر دستک ہوئی۔ دستک سن کر آصف صاحب خود اٹھ کر دروازہ کھولنے گئے تھے۔ عروسہ بیگم نے تاثر سے چائے کا کپ لکڑی کی میز پر رکھا تھا۔ دروازہ کھولتے آصف صاحب ساکت ہوئے تھے۔ شرمندگی سے سر جھکائے کھڑے زہیب صاحب نے سر اٹھا کر انہیں دیکھا تھا۔ آصف صاحب کا چہرہ ہر قسم کے جذبات سے عاری تھا۔ عروسہ بیگم نے برآمدے میں ہی زہیب صاحب کو دیکھ لیا تھا۔ یا خدا خیر، آصف صاحب غصے میں آصف صاحب کا لال پڑتا چہرہ دیکھ کر عروسہ بیگم نے لب بھینچے تھے۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام، آصف صاحب خشک لہجے میں کہتے پیچھے ہٹے تھے۔ زہیب صاحب سر جھکائے اندر داخل ہوئے تھے۔ آصف صاحب کے چہرے سے برہمی ایک پل میں غائب ہوئی تھی جب انہوں نے گاڑی سے باہر آتے زاویان کو دیکھا تھا۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام، آئیے، آصف صاحب نے تحمل سے جواب دیا تھا۔ انہیں اندر مدعو کیا۔ زہیب صاحب زاویان کو دیکھ کر آصف کے ساتھ بیٹھک کی جانب بڑھ گئے تھے۔ چائے بنا دو؟ جی۔ سر پر دوپٹہ درست کرتے عروسہ بیگم سر ہلاتے ہوئے کچن کی جانب بڑھ گئی تھی۔ کون آیا مومانی؟ کچن میں پیاز کاٹتی آئزل نے ہڑبڑی میں عروسہ بیگم کی چائے بناتے ہوئے دیکھ کر استفسار کیا۔ عروسہ بیگم نے ہمدردی سے اسے دیکھا تھا۔ آئزل ان سے جواب نہ پا کر پریشان ہوئی تھی۔ بتائیں نا مومانی، کون آیا؟ بیٹا زاویان آیا ہے، اس کا نام تھا۔ یہ ایٹم بم جو آئزل کے رنگ اڑا کر لے گیا تھا۔ صرف 5 دن، اس کے بعد آپ میرے پاس ہوں گی۔ اس کی بات یاد آتے ہی آئزل نے تیوری پر بل پڑے۔ کہیں مجھے لینے تو نہیں آئے؟ میں ابھی نہیں جاؤں گی۔ خوف سے بڑبڑاتے ہوئے اس نے انگوٹھے کو پیاز کے ساتھ کاٹ ڈالا۔ بیٹا آرام سے کرو، دکھاؤ زیادہ تو نہیں لگی۔ عروسہ بیگم نے فکر مندی سے اس کے ہاتھ کو پکڑ کر دیکھتے استفسار کیا۔ آئزل نے لب بھینچے تھے۔ بیٹا دھیان کیا کرو، تم رکو یہاں، میں پائیوڈین لے کر آتی ہوں۔ جی۔ اپنے انگوٹھے کو افسردگی سے دیکھتے اس نے اسکن پر ہاتھ کو واش کرتے ہوئے انگوٹھے کو بھی واش کیا تھا مگر خون رکنے کا نام نہیں لے رہا تھا۔
آصف صاحب سنجیدگی سے زہید صاحب کو دیکھ رہے تھے جو شرمندگی سے سر جھکا الفاظ کا درست چناؤ کرنے کی تگدو میں نظر آ رہے تھے۔ میں نے نازش کے ساتھ جو کچھ کیا اس کے بعد معافی بہت چھوٹا لفظ ہوگا، نظریں جھکائے ندامت بھرے لہجے میں بولے۔ یقیناً، آصف صاحب سنجیدگی سے کہہ کر انہیں دیکھ گئے۔ میری بہن کی موت کے ذمہ دار تم ہو۔ ان کے الفاظ زہیب صاحب کے دل پر تیز دھار خنجر کی طرح لگے تھے۔ ان کی ندامت میں اضافہ ہوا تھا۔ ساویہ نے سنجیدگی سے ان کا اضطراب سے بھرپور چہرہ دیکھا تھا۔ میں ہاتھ جوڑ کر آپ سے درخواست کرتا ہوں میری بچی کو لے جانے دیں۔ تمہاری وجہ سے میری بہن نے اتنی گھٹیا تلخ باتیں سنی ہیں جو ایک عورت کبھی اپنے کردار پر برداشت نہیں کر سکتی۔ تمہاری معافی سے میری مری ہوئی بہن زندہ نہیں ہو سکتی۔ اتنی اذیتیں برداشت کرنے کے بعد آخرکار اس نے قبر میں جا کر اس بے حس دنیا سے اپنا دامن بچایا ہے۔ زہیب صاحب کی آنکھوں میں نمی پیدا ہو رہی تھی۔ ساویان آج کچھ نہیں کہنا چاہتا تھا۔ آخر کیوں؟ انہوں نے اپنی بیوی پر بھروسہ کیوں نہیں کیا تھا؟ رو رو کر وہ گڑگڑاتی رہی ہوگی تمہارے سامنے، لیکن تم نے ترس نہیں کھایا تھا۔ پھر بھی لے جانے دوں تمہیں؟ تمہاری بیٹی؟ کیا نازش اپنی بیٹی ایسے شخص کے حوالے کرتی جس نے اس کے کردار پر انگلیاں اٹھائی تھیں دنیا کے ساتھ مل کر؟ وہ سب غلط فہمی کی بنا پر ہوا تھا۔ میں تب سے لے کر اب تک پچھتا رہا ہوں۔ سزا تو مجھے بھی ملی۔ میں اپنی بچی کا بچپن نہیں دیکھ پایا۔ 4 سال کی عمر میں وہ مجھ سے چھین لی اور اب 15 سال بعد اس بدقسمت باپ کو اپنی بیٹی کو دیکھنا نصیب ہوا ہے، لیکن اس قدر شرمندہ ہوں کہ اسے مخاطب نہیں کر سکتا۔ آصف صاحب نے سنجیدگی سے اس کی اشک بار آنکھوں کو دیکھا تھا۔ بہت بڑی اذیت سے گزرا ہوں اپنی اولاد کے بغیر۔ اپنی بچی کو کھو کر میں اپنی سزا بھگت چکا ہوں۔ مجھے میری بچی لوٹا دو آصف۔ تم جیسے شخص کے حوالے میں عائزل کو کبھی نہیں کروں گا۔ وہ ان باتوں سے ان لوگوں سے بے خبر ہے جنہوں نے اس کی ماں کو بے عزت کیا، گھر سے نکالا، لیکن آج اسے سب بتانے کا وقت آ گیا ہے۔ اگر عائزل نے تمہیں معاف کر دیا تو یقیناً میں بھی کر دوں گا، اور اگر نہیں تو میں عائزل ساویان کو سونپ دوں گا۔ وہ اسے لے کر بہت دور چلا جائے گا۔ آصف صاحب اٹھتے ہوئے باہر نکل گئے تھے۔ ساویان، تم عائزل سے کہو مجھے معاف کر دے۔ نہیں ماموں، آپ نے اس دن ممانی کی ایک بھی بات نہیں سنی تھی۔ وہ بھی اسی طرح گڑ گڑا رہی تھی، آپ سے معافی مانگ رہی تھی ان گناہوں کی جو انہوں نے کبھی کیے ہی نہیں تھے۔ میں یہاں آپ کی سفارش کرنے کی غرض سے نہیں آیا۔ ایک باپ اور بیٹی کے بیچ میں نہیں آؤں گا۔ ساویہ نے سنجیدگی سے اس نے دیکھا تھا جو شرمندگی سے سر جھکا گئے تھے۔ آصف صاحب کے ساتھ متذبذب نظروں سے زہیب صاحب اور ساویان کو دیکھتے ہوئے اندر آئی تھی۔ زہیب صاحب نے اسے شفقت سے دیکھا تھا۔ بیٹھو بیٹی۔ جی۔ آصف صاحب اور ساویان صاحب کو پزل نظروں سے دیکھتے ہوئے صوفے پر پریشانی سے بیٹھی تھی۔ ساویان نے سنجیدگی سے اس کے کنفیوز چہرے کو دیکھ کر آصف صاحب کو دیکھا تھا۔ یقیناً وہ کچھ کہنا چاہتا تھا۔ سب تحمل سے کہیے گا۔ آصف صاحب نے سر ہلا کر اسے مطمئن کیا تھا۔ بیٹی، تم انہیں پہچانتی ہو؟ کیا یہ تمہیں یاد ہے؟ آصف صاحب نے زہیب صاحب کو جانب دیکھتے ہوئے کہا تھا۔ عائزل نے لب بھیجتے ہوئے سر کو خم دیا تھا۔ زہیب صاحب آبیدیدہ ہو رہے تھے۔ ان کی اپنی بیٹی انہیں پہچاننے سے انکار کر رہی تھی۔ اس سے بڑی سزا اور کیا ہو سکتی تھی؟ رکو، میری بات سن لو۔ سب کچھ سمیٹ کر وہ آفس سے نکل رہی تھی اور دل میں یہ عہد کیا تھا کہ آج کے بعد اس آفس میں کبھی نہیں آئے گی، مگر سونیا کی آواز پر سیرت کے اٹھتے قدم رک چکے تھے۔ وہ اپنی جگہ ساکت ہوئی تھی۔ اس کی طرف مڑنے کی تکلیف نہیں اٹھائی تھی اس نے۔ میں نے تم سے جو کچھ کہا اس کے لیے سوری۔ مجھے عسکریہ نے ایسا کچھ بھی کہنے کے لیے نہیں کہا تھا۔ میں نے فرسٹریشن میں بول دیا کیونکہ حدید میرا بچپن کا فرینڈ ہے۔ اس کی توجہ تمہاری طرف تھی، اس لیے میں نے وہ سب کچھ کہہ ڈالا۔ سونیا اس کے مقابل ٹھہرتے ہوئے بول رہی تھی۔ سیرت نے پسو پیش نظروں سے اسے چہرے کو دیکھا تھا۔ اچھا، تو تم اپنا پرسنل فرسٹریشن ایسے دوسروں پر نکالتی ہو؟ سیرت نے سینے پر ہاتھ باندھتے ہوئے آئی برو اٹھاتے ہوئے کہا تھا۔ میں یہاں پر صرف معافی مانگنے ہوں، تم سے بحث کرنے یا تمہاری باتیں سننے نہیں۔ سونیا نے اس کی بات کاٹی تھی۔ سیرت کی پیشانی پر چند لکیریں کھینچ گئی تھیں۔ اسے بالکل پسند نہیں آیا تھا سونیا کا اس کی بات کو بیچ میں کاٹنا۔ اچھا، تم اپنا فرسٹریشن مجھ پر نکال سکتی ہو، میں نہیں، اور شیم، اب میں اپنا فرسٹریشن کس پر نکالوں گی پھر؟ سیرت نے آئی برو اٹھاتے ہوئے دبے لہجے میں طنز کیا۔ سونیا نے چپتی نظروں سے اسے دیکھا تھا جو باتوں باتوں میں اسے تانا دے رہی تھی۔ مجھے تو ابھی یہی لگ رہا ہے کہ رضا نے تمہیں میرے پاس بھیجا ہے۔ سیرت کی گداز ہونٹوں پر مسکراہٹ پھیلی۔ وہ اسے سلگانا چاہتی تھی اور یہی ہو رہا تھا۔ اس کا چہرے دھیرے دھیرے سرخ پڑ رہا تھا۔ میں یہاں پر صرف اپنے دوست کی کہنے پر آئی ہوں۔ یو گیٹ دیٹ؟ کوئی شوق نہیں ہے مجھے تم سے معافی مانگنے کا، سونیا نے تنک کر کہا۔ اس کی آواز میں تیزی آئی تھی۔ آفس کے کچھ ورکرز ان کی جانب متوجہ ہو چکے تھے۔ سیرت کی آنکھوں میں چمک ابھری تھی۔ تم سے برداشت نہیں ہوا رضا کا مجھے اٹینشن دینا، وہ تو میری بہت کیئر کرتا ہے۔ تم نے اپنے ہاتھ دیکھے؟ اس نے اپنے ہاتھ چلا لیے مجھے بچانے کے لیے۔
بیٹے میں تمہیں دکھا ہی دیتی ہوں۔ پرسیو فون پروڈیوس کرتے ہوئے اس نے نیوز اپڈیٹس نکال کر کلب کے جلنے کے واقعات کی خبر نکال کر فون اس کی طرف بڑھایا۔ A fire broke out in Serena Club. There was no loss of life, but the well-known business tycoon Hadid Raza Asghari saved Seerat Rizvi by risking his life. موٹے حروف میں لکھی اپڈیٹس کو دیکھ کر سونیا نے متعجب نظروں سے سیرت کو دیکھا تھا، جس کے لب تنزیہ مسکراہٹ متبسم سے مزین ہو چکے تھے۔ معافی تو مانگو سونیا چوہان، سیرت نے اس کی پانی سے بھرتی آنکھوں میں آنکھیں ڈال کر نچلا ہونٹ دباتے ہوئے ایک اداد سے کہا۔ سونیا کا چہرہ سرخ بھبوکا ہو چکا تھا۔ گو ٹو ہیل یو بچ۔ سونیا کی آواز غم و غصے سے بے حد تیز ہوئی تھی۔ اب کی بار سبھی آفس ورکرز اور امپلائیز ان کی جانب متوجہ ہو گئے تھے۔ ایک زوردار تھپڑ اس کے چہرے پر پڑا تھا، مگر لوگوں کو تعجب نہیں ہوا تھا۔ اس نے جن الفاظ کا استعمال کیا تھا، اس کے بعد یہ فطری عمل تھا۔ سونیا نے گال پر ہاتھ رکھ کر آنسوں سے بھری آنکھوں سے اسے دیکھا تھا۔ Be in boundary and learn to keep your personal anger to yourself. Here are all respectable people, no third class like you, who hide their faults by pointing fingers at others' character. تنزیہ لب و لہجے میں کہہ کر وہ اپنے پورے آفس ورکر کے سامنے شرمندہ کرنے کے بعد سکون سے باہر نکل گئی تھی۔ مجھے تھرڈ کلاس کہا اس نے؟ سونیا نے گال سے ہاتھ ہٹاتے ہوئے مٹھی بھیج کر اسے بلیک گلاسز لگا کر باہر نکلتے دیکھا تھا۔